सियावर रामचंद्र की जय। दूर मत जाना, मुझे बुलाना नहीं आता। रूठ मत जाना, मुझे मनाना नहीं आता। तुम मुझे भूल जाओ, ये परवाह नहीं मुझको, पर क्या करूं, मुझे भूल जाना नहीं आता। ये दुनिया वाले आदमी मन ला एखर सुरता कब आथे बाबा? वो ऊपर वाले मालिक के सुरता आदमी ल कब आथे? आप सब जानत हव, देखत हव, है ना? बिना मतलब के, बिना बेवजह आदमी ओकर दरवाजा में जाना पसंद नहीं करे। कोई ना कोई कारण होथे, कोई ना कोई मतलब होथे, कोई ना कोई स्वार्थ होथे, तभे आदमी ओकर दुआरी में जाथे माथा ठोके बर, है ना, प्रणाम करथे। जब ये तन मा, मन मा, हर ओर आदमी ला अंधेरा दिखाई देथे, हर तरफ दुख ही दुख आदमी ला दिखाई देथे, तब वो मालिक के दुआरी में जाथे। कबीर साहब ला लिखना पड़ गे कलम उठा के, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय, लेकिन जो सुख में सुमरन करे तो दुख काहे को होय। साफ साफ ये समाज ला संदेश दे खातिर कबीर साहब लिखिस, बाबू, तैं दुख मा, सुख मा, दोनों बेरा मा ओला यहाँ धारण करके राख, फेर तोर जिंदगी मा कोई दुख आने वाला नहीं है। लेकिन आदमी ला सुरता आथे कब? जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। तब घेरी बेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। हाँ, घेरी बेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। तब घेरी बेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। हाँ, घेरी बेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। पथरा, पथरा, पथरा पहाड़ कस आदमी के मन हे, सुवारथ के आगी मा बरत सब झन हे। पथरा पहाड़ कस आदमी के मन हे, सुवारथ के आगी मा बरत सब झन हे। आज आदमी पथरा जइसे मन लेके घूमत हे यार। हाँ, ये वेद दास कथे बाबू, कर भला सो हो भला, है ना? तैं ककरो जाके भला करबे तब वो ऊपर वाले मालिक तोर भला करही। तैं ककरो भला नहीं करबे तो ये दुनिया में तोर भला होने वाला नहीं है। हाँ, लेकिन आज आदमी स्वार्थ के जिंदगी जियत हे। कोई दुखिया, कोई बेसहारा आदमी ला रस्ता में गिरे देखथे ना, अपन रस्ता नजर मोड़ के निकल जाथे, लेकिन वो गिरे परे आदमी ल उठाना पसंद नइ करे आज के आदमी। हाँ, सुर नर मुनि सब कै यहि रीति, स्वारथ लागि करै सब प्रीति। अरे, अइसे जिंदगी मत जी बाबू। हाँ, कुछ अच्छा काम कर, समाज के लिए, देश के लिए अच्छा काम कर। कोई बेसहारा के सेवा बजा के देख, हर दिन हर दरवाजा म कोई ना कोई दिन एक भिखारी जरूर आथे, लेकिन भिखारी ला जइसे आवत देखथे, भीतर से दरवाजा बंद, टीवी के आवाज बढ़ा देथे आदमी अउ टीवी देखे भिड़ जाथे, लेकिन वो भिखारी दान देना पसंद नइ करे आज के आदमी। लेकिन आज ये धर्म मंच से एक बात सीख के जाना काकी, अगर कोई भूखा प्यासा भिखारी तोर दरवाजा म पहुंचे हे, वो गाजर के हलवा, गोभी के साग, बरा सोहारी नइ मांगे, ओला ओकर जरूरत नइ हे। रात तक के बोरे बासी बचे हुए घर में, बोरे बासी निकाल के दे दे, बेचारा भूख के मारे परान छूटत हे, परान बांच जी, है ना? जाड़ के दिन म कोई गरीब ठिठुरत निर्वस्त्र तोर दुआरी म खड़े कका, वो जींस, टी शर्ट, पैजामा, वीआईपी सूट नइ मांगे। घर म फटे पुराना गमछा परे हुई, गमछा निकाल के दे दे, बिचारा के आज तोर दुआरी म इज्जत बांच जही। अउ जब तैं ओकर दुआरी म जाबे ना कका, तोर इज्जत बांच जही, याद रखना। कखरो सेवा बजा के देखो यार, वो मालिक दोनों हाथ पसार के कही, जा बेटा, मैं तोला दुनिया में भेज के कोई गलत काम नइ करे हों, है ना? रूह की गहराइयों में जरा सूरज उगा कर देख, किसी तपना लगते प्यासे को जरा पानी पिला कर देख, निकलेंगे छोटे छोटे खुशबू के काफिले। अरे आंगन में एक छोटा सा गुलाब का पौधा लगा कर देख। पथरा पहाड़ कस आदमी के मन हे, सुवारथ के आगी मा बरत सब झन हे। पथरा पहाड़ कस आदमी के मन हे, सुवारथ के आगी मा बरत सब झन हे। जब रतिया बैरी डरवाथे, मन कहाँ जावो कइसे हो जाथे। जब रतिया बैरी डरवाथे, मन कहाँ जावो कइसे हो जाथे। तब घेरी भेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी भेरी सुरता सताथे। हाँ, घेरी भेरी सुरता सताथे, हरि जी बोल, घेरी भेरी सुरता सताथे। पढ़ लिख बाबू साहेब कतको होवत हे, देख के करतूत दाई ददा मन रोवत हे। पढ़ लिख बाबू साहेब कतको होवत हे, देख के करतूत दाई ददा मन रोवत हे। आज हर आदमी शिक्षित होवत हे, हर गांव शिक्षित होवत हे, हर परिवार शिक्षित होवत हे। ये गर्व के बात हे कि हर समाज शिक्षित होवत हे, है ना? शासन घलो सहयोग करत हे, फ्री में खाना, फ्री में कपड़ा, फ्री में पढ़ाई, फ्री में कॉपी पुस्तक, हर चीज फ्री में देवत हे आज शासन। लेकिन एक बात के दुख हे कका, जतके शिक्षा के स्तर सुधरते जात हे, है ना, जतके पढ़ाई लिखाई सुधरते जात हे, ओतके आज के नौजवान ये धर्म मंच म आना छोड़ दे, है ना। आज के नौजवान ये धर्म मंच म आना पसंद नइ करे। आप ये जगह बइठ के राम कथा सुनत हव कका, लेकिन आपके नौजवान बेटा कहाँ हे, खबर हे आप ला? नइ हे। वो तरिया के पार मा, नदिया के पार मा मोबाइल धरे हे, फेसबुक, टिकटॉक, व्हाट्सएप मा अपन दिन बितावत हे यार। आदमी ला आदमी बनाना हे तो ये जगह धर के लाव अपन संतान ला। हाँ, परवरिश में कमजोरी हे, हमर डहर ले कुछ चूक होवत हे बबा। अपन संतान ला अपन हाथ मा कंट्रोल करके राख, कहीं आने वाला दिन में तोर हाथ ले तोर औलाद न निकल जाए और आने वाले दिन में ये मत कहे, हम दो हमारे दो। डोकरी डोकरा को मरने दो। ये मंच म नहीं आय ना, तउने औलाद वो जवाब देथे। कोई अनपढ़ बेटा ये जवाब नहीं दे, पढ़े लिखे संतान ही ये जवाब देथे। ये जवाब सुने से पहिली वो मंच में लाव ओला, आदमी ला आदमी बनाय के मंच हे, है ना? जौन बेटा माँ बाप के सम्मान नहीं करे, वो दुनिया में कहीं सम्मान पाए के अधिकारी नहीं हे। ये वेद शास्त्र बतात हे, है ना? ऐ खुशियों की नगरी तक पहुंचने वालों, जिंदगी मौत की उन्माद भी तो हो सकती है। कोई औरत जिसे दिल खोल कर चाहा जाए, सिर्फ बीवी ही नहीं, माँ भी तो हो सकती है। आज पढ़ लिख के आदमी कथे, हम दो, हमारे दो, ऑल फैमिली, है ना? अरे वो पश्चिमी सभ्यता डहर मत देख, अपन दिमाग ला, भारत के संस्कृति ला संभाल के राख, सुधार के राख। काबर? हम सुधरेंगे, युग सुधरेगा, और हम बदलेंगे, युग बदलेगा ही बदलेगा। पढ़ लिख बाबू साहेब कतको होवत हे, देख के करतूत दाई ददा मन रोवत हे। पढ़ लिख बाबू साहेब कतको होवत हे, देख के करतूत दाई ददा मन रोवत हे। जब, जब, जब करनी के पोथी ला लाथे, जब गरज गरज के वो गोठियाथे, जब करनी के पोथी ला लाथे, जब गरज गरज के वो गोठियाथे, तब घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। हाँ, घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। जब हृदय हिलोरा खाथे, दुनों नैना ले आंसू बोहाथे। तब घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। हाँ, घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। हाँ, घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। घेरी बेरी सुरता सताथे हरि जी बोल, घेरी बेरी सुरता सताथे। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस।